हावनी। कोई बाळपणेम घालदच, कोई जवानीम घालदच, कोई बुढापणेम घालदच, कोई भजनेम घालच, कोई कुणसी कुणसी नांदेम घालच। वा। ओर नाम छ जन्म। जन्म वेगो। हावनी। पण आधो अक्षर छ ल। शाबास रे। आधो अक्षर ल छ। हा, हा। हाव, ल अक्षर आधोच रच। हाव। पण अतरा संसारेर माई खटाटोप करच, अतरा संसारेर माई बेजार करच, अतरा संसारेर माई जर्जर करच। सतावच। कि वो लाव, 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 लावच लगादच। हावनी। एक तो ल, ल, लच लगादच। हा, वो आधो अक्षर। आधो अक्षर संसारेर माई आपणेन हरान फेकदच। वा, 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 वा। पण रेजाच म। हा। वो मरणेन जंके साधू संत। शाबास। कारण संत को, मरण माझे मरून गेले. मज केले अंबर. जीवतापणेम लोक मरे शिके। हा, बरं। करतानी जगद्गुरु सेवाभायान विनंती करते आणि छोटेसे कार्यक्रमाची सुरुवात करावं। बोलो सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। राजाधिराज श्री सद्गुरु अनिरुद्ध भगवान की जय। बोलो रे भाई सब संतन की। जय। आज की आनंद की। जय। बार बार करूचु अरज सेवारी भाया। बार बार करूचु अरज सेवारी भाया, मन तारी गरज। बार बार। शक्ती सारी दुनियार बोजा वठावल तू छी, सत्येरो गळा धकावल तू छी, पापेरो खंडन करेवाल तू छी। वा, वा, वा। सद्भक्तीन वाट बतावल तू छी याडी। शाबास। दागंदा गंगावती गाम लागो दे सोती है। हर हर महादेव पार्वती। वा, चालू विषय प राम परसराम आडे, पोलीस जमादार, गोदावरी तांडा, तांडेरो नायक, इंदूर समिती 50 रुपया देमे, धन्यवाद। विनायक चव्हाण, श्री लोन पॉइंट लोहा, इंदूर समिती 51 रुपया देमे, धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद, बेटी मन समिती आशीर्वाद। आवाज दे, आवाज दे। चालू विषय सुरुवात। वा। हमारो मेन खिलाड़ी अंगेरो। हा। बालाजी भ्या, हमारो पवार साहेब। हाव नी। खूप काही कार्यक्रम एक टापून हमार लिदे। हा। इंदूर सुद्धा कोटी कोटी प्रणाम करतानी। वा, वा, वा। छोटेशा विषय सुरुवात करावं छू। शाबास। करण भजन कच। काई रे? याडी मार बाई रे, याडी मार पाळी रे। बाप मारो पोसो रे। बाप मारो पोसो रे। माया जाळेर लागो फासो। माया जाळेर पडगो फासो। शाबास। ये माया जाळेर माई। हा बरं। इटाळीचा देह। इटाळी जन्मला। इटाळी जन्मला। वा। शुद्ध कैसा झाला सांग मज। सांगा मज। जन संत को। काई रे? इटाळीचा देह इटाळी जन्मला। हा, हा। शुद्ध फक्त रामनामय झाला। शाबास रे। अतरी ताकद हो रामनामेम छ। जरूर छ। करण भजन को। काई? याडी मार पाळी रे। बाप मारो पोसो रे। माया जाळेर पडो फासो। वा। याडी मार पाळी रे। वो याडी छ। हाव। जन हमार केरवाडी वाळो महाराज को। जरूर। उत्तम महाराज को। हाव नी। 100 गुन्हा करन आयो। हा, वो याडी कन माफ वे जावच। वो याडीच फक्त पेटेम घालेवाळ छ। जरूर। कतराई गुन्हा करो। हा, याडी पेटेम घालच। वो याडी फक्त पेटेम घालच। पण बापे कन जाव। बापे कन जाव। 100 गुन्हा करन। एकच गुन्हा करन बापे कन जाव। बाप ती कानपटी हेट वाट लगाव छोटो। हा। वा। कारण हमार सतनाम सामळताणी हमारो बालाजी पवार, बालाजी भैया पवार, इंदूर समिती, 51 रुपया मानवाचं धन्यवाद। शाबास। बेटी मन समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। धन्य झाले रे पादे। झोळी माई बला तू कर मेलो घाण। हा। धोतानी निर्मळ रकाडस तोन। शाबास। ओ याडी छ। का बरं? हवा? हा, हा। ओ याडीर उपकार फिट्याळो छेनी। फिटेनी, फिटेनी भिया। जणे? काई रे? दुधेरो। याडी बापेर दुधेर कर्जा फिटेवाळो कोनी। फिटेनी, फिटेनी। हा। वा। कर्तव्य तो छ। हा। याडी बापेर सेवा करेरो, याडी बापेर पालन पोषण करेरो। शाबास। पण ओर दुधेर कर्जा जे छ। वा, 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 वा। हा, कर्जा फिटेन कामो छेनी। छेनी रे भिया। हा। वा। ऊ याडी छ। हो नी। आणि ऊ एक बाप छ। शाबास। याडी। वा। काळजेरो पहाड, बाप काटारी रे वाड। याडी काळजेरो पहाड, बाप काटारी रे वाड। कोई कोनी पूछे कदे। रे दाड। कदे काळगे रे दाड। कदे काळगे रे दाड। याडी एक काळजेरो पहाड छ। वा। बाप एक काटार वाड छ। हा वा। पण आबे ताणी हम विचार कोनी किदे। हा। ते कसे कसे दाड काढन आये। शाबास। काय काय हाल भोगन आये। हाव नी। येर विचार कोनी किदे हम। येर विचार कोनी किदे हम। शाबास। करण भजन कच। काई रे? केरी केरी याडी बाप तुझे मारे। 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 केरी केरी याडी बाप सुखे मरे। केरी केरी याडी बाप दुखे मा। केरी केरी याडी बाप दुखे। वा। हा। हाव नी। नोकरीवाळेर याडी बाप सुखे। शाबास। पण साटा तोडेवाळेर याडी बाप दुखेम। दुखेम। वा। और जबानेन किंमत देनी हो। हा, हा। याडी बापेर जबानेन किंमत देणु मनक्या। हा, वा, वा। याडी बापेर जबानेरो पालन करणु मनक्या। शाबास रे। याडी बापेर जबानेर पालन किदे वतरी सेवा कती छेनी। हा, हा। पण बाप करच, बाप कच एक। हा, बेटा करच एक। बेटा करच एक। वा। कारण केरी केरी याडी बाप दुखेम रे। हा, केरी केरी याडी बाप सुखेम। केरी केरी याडी बाप दुखेम। केरी केरी याडी बाप सुखेम। केरी केरी याडी बाप सुखेम। याडी बापे। कोनी दुकान भराती होय। मरे ताणी करेवाळ वोज तमार की होय। केरी केरी याडी बाप दुखे मारे। केरी याडी बाप दुखे मारे। केरी केरी याडी बाप दुखे मारे। केरी केरी याडी बाप दुखे मारे। कोनी दुकाणू याडी बापेरो जीव। हा। मरे ताणी उंदूर सवाई कोई कोनी करेवाळ की। शाबास रे। क्यों जर करते भिया? हा। तो फक्त याडी बाप। याडी बाप छ। केरी केरी याडी बाप दुखेम रे। केरी केरी याडी बाप सुखेम छ। रोज याडी बाप काई करच? काई रे? ओ तो याडी बाप। याडी बाप जतान कच। हा। बेटा दारू कोनी पिणू। हा, हा। बेटा पत्ता रमणो कोनी। कोनी रे। पण याडी बापेन ढोस मानच नो। अरे याडी बापेन मानरे कोनी। जो याडी बापेर बचन पाळतो ही। वा, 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 वा। जो याडी बापेर मर्यादा करतो ही। हा। जो याडी बापेर सन्मान करतो ही। ऊ खरो बेटा। ऊ खरो बेटा। शाबास। देव धुंडेन कत जावायचं? कती जायेर गरज छेनी। देव येतच। येतच देव। हा? वा। तिथे भाव, वा, तिथे देव। देव। वा। विश्वासेम देव छ। हावनी। श्रद्धाम देव छ। हा। तम जशी जशी सबुरी रकाडियो। हा, ओ माई देव छ। वसे वसे प्रकारेर देव छ। जरूर रे। हाव? हावनी। पण गरज कशेर छ? कशेर? जत्रा में गया तो फतरा। तीरथ गया तो पानी। तीरथ गया तो पानी। जहाँ देखा वहाँ सब आबादानी। जहाँ देखा वहाँ सब आबादानी, सब आबा दानी। करंतानी वो याडी बाप काई करत आजी? काई रे? भारी मोठो काय? उभा થાય आपले सारू। धन दौलत कमाई करे सारू। केरी केरी याडी बाप तुझे मारे। केरी केरी याडी बाप तुझे मारे। केरी केरी याडी बाप तुझे मारे। केरी केरी याडी बाप तुझे खूप काही कष्ट वठावच। हा। पण वा। आपणे समाजेरो इतिहास। हा। बोडी वळान लिया। शाबास। बोडी वळान लिया। वळान लिया। हावनी। अब बोडीन खाणू नी। हावनी। पण बोडी कच। काई? म वत जायू। हा। पण सारी लोक कानी हमें दुश्मन रे दो। वा। पण ओर चाल छोडेवाळ कोनी। कोनी रे। हा, बापूर सुपुत्र अंकुश किशन राठोड, श्रावण किशन राठोड, इंदूर दोई सावंती 101 रुपयारो बहुमान वच। धन्यवाद। बेटी पण सबसे आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। अब सोनवा छोरीन वळान लिया। हा, हा। सोनवान वळान लिया, बोडी समजारी, सासू समजारी। हावनी। सासू बोडीन समजारी। बोडीन समजारी। हा, मान जाणू नी। मान जाणू नी। हा, मानी कोनी। पण सासून मालम छ। हा, वा। 51 गडेर लोक आपणे दुश्मन छ। शाबास। 51 गडेर लोक आपणे तपन छ। तपन छ। हा, बरं। हे बोडीन कळलू नी। हा। बोडी विचार कोनी किदी। कोनी, कोनी। हे 51 रो जाय 56 रो। हा, पण मनेर हूस। मन लालबागेम तीजेर तेवारे जायच म्हणजे जायच। वा, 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 वा। मन हिंदोळो हिचेन रमेच म्हणजे रमेरच। जायच म्हणजे हा, जायच। न सासूरो सांभळी, हा। न देवरेरो सांभळी, न मालकेरो न सांभळी। मालकेरो सांभळी। शाबास। जेरो सांभळे नी, हा, हा। ओर माई काई हाल पडत येर विषय बोलरो। शाबास रे। ती सांभळणू लागत। हा, बर। पुसे देख। त्याचा कधीच न नाशे। वा, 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 वा। पुछणू लागत। हावनी। आणि कोई जर आचो मनक्या केरो हिय, वा, सांभाळू लागत। तो वर सांभाळू लागत। शाबास। जन की हो। काई? सोना वाले, ए बेटा, वा। आपणे बी 51 गडेर लोक दुश्मन छ। तपन छ। जाणू कोनी? हा, हा। पण येन वाटो। हावनी। सारी तांडेरी बाई पोरी जारीच। शाबास। छ, छ। सारी तांडेरी बाई पोरी। तांडेरी बाई पोरी जारीच। शाबास। अन कत जारीच? देख नी। लालबागे माते। तीज बोरीच। हा। से बाई पोरी जारीच। वा, वा, वा। रे तनी। काय यू वो गली ती जाण काय होता हो काय? वो उंदूर विचार छो, कासरा मारतन पड जाईस। जेती उला केरे जो। रे, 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 तो बोलू जो। हा, वायर गियर तोडे। हा। फक्त। महाराज ऊंचा। हा। जरा। काई रे? तेजा देवा। तीज तेवार चालरो छ। वा। वो तो चालरो छ केलागो। हा। पण सासूर एक वात मानेर छेनी। हा, हा। काई बाळेस वर? काई करो छो? काई करो छो बोडी? सासू केरीच मळणेर वात। तरी मानरी कोनी बोडी। बेटा, जो मत तो धोको छ। हा, हा। तरी मानेन तयार छेनी। काई करो छो बोडी? काई करे अशी बोडी? मन जाणू बोडी। या तेर मत लगानी जो तुम कोई। एवढी काईच मत का महाराज, रात भरो रेरच। म्हणजे? येन गोदावरी तांडो कच मको। पेलच गल्ली लाभरी ती कोनी आबाल आपणे। हा। काई करच हो? हा? काई करच हो? काई करच? हा। हंगस तोर मारच। हा, काई करच कोनी। पब्लिक देखरोच काई कस छित छित बेटीच। पण कतेनच बारा जाय देनी हो। हा। वा। हमारो गोदावरी तांडेर साहेबरावजी सरपंच साहेब, इंदूर समिती 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। वा, वा। बेटी पण समिती आशीर्वाद। हाव नी। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। आय जो मत। हा, हा। काई मत का? कोनी रे? कोनी करीच? वा, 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 वा। हा? हा, हा, वा। नामेली तो अब जीव दे तू चुकत। हाव नी। अब जीव दे सासू रोकच। कशान रोकियो? सासू हरण काळजी। हा, बर क्या सोकळ जोर। जाय द याडी। छोरी मर जाय। न जाय दूचू तो छोरी आत्महत्या करच, सारी घर मंडीम घालच। मारो घर घालच। तमार हुस पुरावच। हा बनी। बोडी। तमने से मालम छ। हा। चेक वाते मालम छ तमने। वा, वा, वा। कुणास वात मालम छे तमने? सारी वाते मालम छे तू। चेक वाते मालम छ तमने। हा। इंदूर घणी जाग किवा आवस मग। हाव नी। पण एकी वातेर घणो टेन्शन आवस मग। अब काय बुवाजी? इंदूर काम कतरा रच? भक्कम काम रच इंदूरला। कतरा को काम रच? आकी माहिती नींद जागी महाराज। हा। तो आकीम नींद आवस तो इंदूरलार कामच। कतरा काम छ? भक्कम काम छ। मनक्यार कपडा धोणू इंदून। हा, स्वयंपाक करणो इंदून। फरशी पुसणू इंदून। बालबच्चान हंगोळी कराणो इंदून। खेतेम निंदाण करणो। भांडा घसणो इंदून। खेतेम निंदाण करणो। इंदून। इंदून। हा। कतरा काम? भक्कम काम। पण एकी वातेर घणो कतरा भडा। अब काय बाजी? अतरा करन अतरा कुट का खावचे? या तेरी खैरी बापू मग कोण आहे? मंदूर मुंडा मार खाते ये पस। अतरा काम करन अतरा कुट का खावचे? हा, मुंडा मार खाते येनी पस। हा। मुंडोची, हा, मुंडो। हा, मुंडोची। हाय, मुंडो छेनी, अमृतेर कुंडोच कुंडो। ई बारक्यासो मुंडो छेनी, अमृतेर कुंडोची। येन प्रेमेती बोल। हा। येन मिठो दाग बोल। प्रेमळ भाषाती बोल। कुकडी ना दे कुकडी। हा। कुकडीन जर किनी आणि तू तीती, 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 तीती वरा। हा, आजावच कुकडी कन। तो कुकडी तन, तन, तन करती कराव। हा। वा। छेळीन किनी आ तू छेळी तिर्रा। हर्रा। तो घर केसी फरन कनाव जाव। छेळी होटो फर जाव। हा। वा। पण मग यूज निकळो एकणा। हा म्हणे। मग लाग मन भजनेन जायचं। केना? मारे आणि धणी न। पच केना को जो को कनी? मार बापडीन केला को मग। हा, हाय नुको। लकुर तारीख ले मेलो चुमको। हा म्हणे। मन जायचं भजनेन। वा। जायदुनी केला बा। हा, जायदुनी केला गास। मग हानू सहज उगारो। केपर? केपर उगारो? मार बापडी पण केपर? हा। हानू सहज उगारो। चापट। नन मन केरी आगे। काई कियू? मारेची। मारेची। मन काई केन चावच? मार मते, मार मत। आणि ती के देणो प्रेमेती? दी तीन बालबच्चा छ। हा। रोज दाणी ले जावणा कच। मरती अंगे लाग जाय। कती चोट बेस जाय। मर जाई। मर जाय। मरगी तो आपण तो काही देई नी केला। हा, आणि ये वहीन कोण द्यावं? पेलेच कुमारे बकम भले फर्रेच केला। हानू केलू नी मान। हा नी। पण मन केरी। हा। मारेची। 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 मारेची तो मार। मार। हा। तार बापेरो हिस्तोच मार। कमी कुटीस तू? अब कमी कुटी काय? कमी झडपीस काय तू? अब न मारूचू तो दुसरे बापेर खेराव। दुसरे बापेर खेराव। न मारूचू तो? दुसरे बापेरोच। पण दुसरे बापेर खेराव काय माप? ए हुड। झडपणूक लागत। कुठूनच लागत। करेल भजन को। खाई। 16। छोरी। हा, बांदी। वो बांदीन बोलाय। हा, बरं। बांदी। हा, हा। जो केलागो आपणेती काई मानेनी सोनवा। शाबास। उदलेन बलान लिया, उदलेन बलान। लिया। तर सोनवा की। काई? सोनवा गडबडेती नासन उदलेन लावू केरी बलाले। आवाज बरोबर दो रे। होय ना रे? शिटी मत मारे दो, शिटी। शिटी वाजली न गाडी सुटली। चली जाई ओ बाबा। दिवला माता बांदीन बलाई। हा। जो जो आपलो मानेवाळ कोनी। हा, हा। आपण मेल दिने। शाबास रे। तरी आपली बदनामी छ। हा म्हणी। न मेली। वा, वा, तरी बदनामी छ। तरी छोरी आत्महत्या करू केरी छ। शाबास। काही किन तरी तोन बलान लागच। वा, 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 वा। जरा काही रे? आला उदार कचेरी देणार, बांदी छोरी बच्चा तयार रे। अरे बाबा। बांदी? टाइम है बस, बस। हा। बर। वो कती जातो बस पावसुई। हा। वो एवढी जा भाई, एवढी जा भाई, एवढी जा भाई, एवढी जा। आंगर दी शब्द केर अधिकार छेनी येत। कोनी, बरोबर छ। मुद्दे लांब छोडेर अधिकार छेनी येत। चलो ठीक छ। टाइम। अब बांदी वत चलेगी। वा। उदलेन बलान लारी, बलान। लारी। करण सतनामेर माई किसन थावरू राठोड इंदूर चरणे पर दी शब्द श्रद्धांजली आपण अर्पण करू छु। आणि येतच मारो कार्यक्रम काही क्षणेपुरता स्थगित करू छु। आणि आताच कार्यक्रम पूर्ण विराम देतो। सतदया धर्म लीना दये गळे दे। अशोक महाराज। अशोक महाराज। त्रिकूट शिखरे ऊपर एक होरिया बांधो घर। वा। वा, वा, वा। असे काहीतरी विषय रे। हो। जना अध्यात्मकच। शाबास। हा। 4 लक्ष योनी इंदूर विस्तारण किदे। खूप बढिया। पण अत्री योनी घडन भगवान पश्चाताप किदो। 83,99,999 योनी भगवान आंगडी घडो। ये पृथ्वी तले। ये पृथ्वी तले। वा, वा, वा। पण ओरो नाम लेवाळो कोई छेनी। हा, हा। भगवानेरो नाम लेवाळो कोई छे। नाम लेवाळो कोई छे। शाबास। कोई उद्भिज खानेम। वा, वा, वा। कोई स्वेदज खानेम। हा। कोई अंडज खानेम। कोई जारज खानेम। कोई जारज खानेम। हा। प्रत्येक योनी घड नाको। हा, वनी। 4 लक्ष योनी बाकी रखाना। शाबास रे। जारज खाने। हा, वनी। जारज खाने। वा। 83,99,999 घड नाको। हा, हा। एकेच वातेर कमी येते हो। हा। भगवान केला, भाई, अतरा भलो पसारो करन म काई किदो? हा, बरं। ये तो छेळी छ, डुकरा छ, वांदरा छ, माछळी छ, काजव छ, सारी छ। सारी वाते छ। सब काही छ। हा, बरं। पण अतरा भले घडन म काई किदो? हा। मार नाम लेवाळो कोई छेनी। शाबास। मार नाम लेवाळो कोई तरी चाहे। हा, वा, वा। कारण 84 लक्ष जीव योनीच्या शेवटी। हा। मनुष्य नरदेह हातला पाठी। शाबास। या परी उत्तम किरीटी म्या नाही रचिली पार्था। वा, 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 वा। मनक्या सरीकी योनी कतीच जन्मेल कोनी घालो। कोनी रे। का की मनक्यान सारी वाते कळस। वा। ए मनक्यान बोलतो आव। हा। ए मनक्यान वागतो आव। हा। ए मनक्यान सप्ता करतो आव। शाबास। ए मनक्यान अन्न खातो आव। वा, वा, वा। ए मनक्यान वाया करतो आव। जरूर है। ए मनक्यान सप्ता करतो आव। हा, वा। ए भगवानेरो नाम येन भजतो आव। शाबास। कारण 84 लक्ष जीव योनीच्या शेवटी। हा। मनुष्य नरदेह घातला पाठी। वा। या परी उत्तम किरीटी। म्या नाही रचिली पार्था। रचोच कोनी। हा, हा। सेती पवित्र जर व्हिय, सेती शुद्ध जर व्हिय। वा। आणि मन वळखेवाळो जर व्हिय। हा, हा। तो फक्त ये मनक्याच। वा, वा। ये मनक्याच वळख सकच। जरूर आहे। कारण एक भजन कच। काई? जग सगटे चाले ऊपर गाडी भारी करा दिलेरी। जंक्शन स्टेशन छी। हा म्हणे। जंक्शन स्टेशने ऊपर। हा, गाडीम भारी गर्दी वेरीच। गाडीम भारी गर्दी वेरीच। शाबास। पुन्हा मळेवाळो छेनी मोको। हा, तोन मन जायरी तयारी छ। तोन मन जायरी तयारी छ। वा, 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 वा। पण केम बेसणू, केम न बेसणू। हा, ई मर्जी तमार छ। मर्जी तमार हमार छ का रे भाई? वा, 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 वा। केम बेसेर छ? हा म्हणे। रिझर्वेशन डब्बाम बेसेर छ। हा, का लोकल डब्बाम बेसेर छ? लोकल डब्बाम बेसेर छ। हा म्हणे। कारण? काई रे? जग सगटे चाले। हमारो प्रेमी जन्म जन फोन लगाओ। हमारो साथीदार बालासाहेब पवार रेवाळ ढोलकेवाडी। वा। इंदूर सामती 101 रुपयारो बहुमान होतो। धन्यवाद। वा, वा, वा। बेटी मन संगती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। वा, वा। शेरे आंगारी। त्रिकूट। हा। त्रिकूट। वा। त्रिकूट। हा। त्रिकूट। हा बा। त्रिवेणी संगमी। नाना तीर्थ भ्रमी। सिद्ध नाही नामी। तरी ते व्यर्थ। त्रिकूट छ। हा बरं। पण चित्त लगाणो गरजेचं। हा, त्रिकूट छ ढेर। चिंता से चतुराई घटे। हा, दुख से घटे शरीर। दुख से घटे शरीर। वा, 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 वा। पाप से घटे लक्ष्मी। कह गए दास कबीर। कह गए दास कबीर। वा। चला। हा। त्रिकूटे। केम बेसेर छ? अन केम न बेसेर छ? केम न बेसेर छ? ई मर्जी तमार हमार छ। मर्जी तमार हमार छ, अरे भाई। वा, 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 वा। केम बेसेर छ? हाव नी। लोकल आड़ो बस सके नी। हा। सातवो मिना वलांडगे। हाव नी। तो नव्वे छेंडी पडिय। शाबास। जना जू तयार वे। वा, वा, वा। करण भजन को। काई रे? ना भीमाची गाना भिका रे हमारी रे। विषय खास। हाव नी। हा। वा। जना? काई रे? आधी रचला कळस, मग रचला पाया। मग बांधिला पाया। पण म तांगडी चार वावडी खोदो। हावा। चार वावडी खोदो रे। खोदो। हा। आणि वत एक गावडी तयार किदो। जरूर। एक गावडी तयार किदो। वा, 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 वा। चार वावडी खोदो। हावा। पण चार वावडी कसे करता खोदो? देख नी। चौकोन चार विहिरी। मधी आहे मोट करी। मधी आहे मोट करी। पाणी लावलं दांडानं। पाणी लावलं दांडानं। निर्गुण माळ्यानं हो माळ्यानं। निर्गुण माळ्यानं हो माळ्यानं। वा। भजन परमाने चावछ। हा। भजन परमाने शिवाय समजेनी। पुरावा लागच महाराज। पुरावा लागच पण शिक्को लागच। वा, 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 वा। कारण भजन कछ। काई रे? चारी वडीना चार वावडी। चौकोन चार विहिरी। मधी आहे मोट करी। मोरमाईच मोट करी। वा, वा, वा। पाणी लावलं दांडानं। निर्गुण माळ्यानं हो माळ्यानं। हानुच वो। वा। आणि येतेती हेटा आयचं। हा बरं। येतेती हेटा आयचं। हेटा आयचं। आणि बांधकाम पुरो करेरचं। बांधकाम पुरो करेर। हा, वेगो घर, वास्तुशांती परभातीन 4 वाजेन करिया। पछ? हा। मारो चोपाडा रे गो मारे। चुपड आहे डोंगरावरी। वा, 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 वा। जमीन आली कासावरी। शाबास। पाणी लावलं दांडानं। निर्गुण माळ्यानं हो माळ्यानं। अब तिफन आवच। हावनी। तिफन, तिफन, तिफन। हा, हा, बर। पेरेर सुनी अब। पेरेरो। हा। पण तिफन कत छ? देख नी। तिफन रे गिसा रे। अब एक एक कंती, एक एक कंती लावणू लागच। हा। जन पेरणी करू लागच। जन बंद आवचू। झुपड आहे डोंगरावरी। वा। तिफन आहे सुताराच्या घरी। शाबास। पण फारोळा कत छे? देख नी। फारोळा रे गेला वारे चले। शिवलादास माळ्यात। वा। तिफनच सतारेर घरा। सतारेर घरा। फारोळाच घिसळणारे घरा। लोहारेर घर। आ सेवा तेर जोड करेर छ। अन पेरणी करेर छ। पेरणी करेर छ। मिरगेर पाणी पडच 12 वाजता। भजन विषय मजारो छ। हा नी। एक नंबर विषय महाराज। बहुत बढ़िया विषय छ। एक नंबर। आजी। काई रे? वो तिफनेन बळद छेनी। हा, हा, बळद छ। हा। पण कत छ? देख नी। बळद गावाडी रे। एक एक वाते वेगी छ। हावनी। कतेती लाय छ। हाव। बस बळद छेनी। हा। बस बळद कत छ? देख नी। नंदी गाईच्या पोटात। गर्दनी झोपे पाळण्यात। गर्दनी झोपे पाळण्यात। वा। पाणी लावल दांडान। निर्गुण माळ्यान हो माळ्यान। गावडीर पेटेम बळद छ। वा वा। वो गावडीन फरसूद करेर छ। शाबास। अन ती पण एके बळदे भाका लेर छ, एके बळदे भाका। लेरो। बळद गावडी। नंदी गाईच्या पोटात। गर्दनी झोपे पाळण्यात। गर्दनी झोपे पाळण्यात। हा। ती पण पाणी लावलं दांडान। निर्गुण माळ्यान हो माळ्यान। अब तमने काई पाणी कमी येतो काई? बकम पाणी रडेर। वावडीरो पाणी रो। तम तो हवेती। हा। टाइम हेगो नी मारा सोयरो। अतरा जल्दी टाइम हेगो तमारा सोयरो। 12 वाजगे 12। चालू विषय पर नामदेव लक्ष्मण राठोड, राहणार गोदावरी तांडा, इंदूर समिती 51 रुपया। बाळू धनू राठोड, गोदावरी तांडा, इंदूर समिती सुद्धा 51 रुपया देमाय। धन्यवाद, धन्यवाद। बस पाणी कशेर कमी पडगो तो तम का की? देख नी। तम तेरो गीत जरा बोली। वा। ऊंचो शिखर मंडी भाई। भाई वा, भाई वा। बोला, बोला, बोला। चालू विषय पर श्रीराम दत्ता चव्हाण, राहणार गोदावरी तांडा, इंदूर समिती 51 रुपया देमाय। धन्यवाद, धन्यवाद। ऊंचो शिखर उंडी वावडी है, निर्मळ पाणी तोटो का की तम? कशाबद्दल की तम? अब तमने मालम छ। हा बा। जमीने पाणी कतरा छ? हा। जमीने पाणी कतरा छ? हा। 71%। 71% पाणी छ। वा। जमीनेर माई 71%। 71% पाणी छ। शाबास। जमीन कतरी छ? 29% छ। वा। पण अतरा पाणी जमीनेम छ। तरी पाणीर तोटो छ। तरी या तुकी ऊंचो शिखर उंडी वावडी है, निर्मळ पाणीरो तोटो। का की? का की? वा। जमीनेम तो 71% पाणी छ। हाव नी। जमीन 29% छ। शाबास रे। दोईनी इक्वल टू 100%। हा, वेगो, वेगो। तरी मारी याडी वो कारण की ऊंचो शिखर उंडी वावडी है। निर्मळ पाणीर तोटो। वत की आजी? काई की? मारो वीरा तारा। ऊंचो शिखर उंडी वावडी है। निर्मळ पाणीर तोटो। गुरु करना पहचान के। हा, पाणी पिना। पिना छान के। हा। जरो 24 कॅरेट हुये गुरु। हा, हा। हमारा अशोक महाराज सरीके कन। शाबास रे। अशी वाते मळच। मळच, मळच। हमार सरपंच साहेब कन अशी वाते मळच। जना बेशेवाळेन कळच। हमार सीताराम महाराज कन अशी वाते मळच। हाव। हमार उत्तम महाराज कन अशी वाते मळच। जना बेशेवाळेन कळच। जना भजन कळच। वा। ऊंचो शिखर। उंडी वावडी। ई शिखरे परेर पाणी। हावनी। अब ऊ शिखर। वा। जर आपण पाणी पिवाचा। हावनी। जको पेटेम जावाचा। वा, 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 वा। वो तो कुणसो फुटबॉल ही। हा, पाणी फिल्टर करेरो। वत कुणसो फुटबॉल विया? कुणस मोटर विया? वरे आगडी खोद नाको आवडी चौकोनी चार विरी। वा, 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 वा। मध्ये आहे मोटकरी। हा, हा। पाणी लावलं दांडानं। निघून माळ्यानं हो माळ्यानं। हे बेर पाणी उच्च जायच्या जको वावडीम जमा व्हायच्या। शाबास। ओर सारू कोर वावडी खोद नाको चार। हावनी, हावनी। चार वावडी खोद नाको। खोद नाको। वा। आणि पिवा जको पाणी वत जायच्या। हावनी। मग तू बाई कुणस पिवाचा? देख नी। हा? वा। तिरी खोटाची गारे पचान दयाळा। तिरी खोटाची गारे पचान दयाळा। वाट खोटाची राहू रे। तीर कुठे शिखरेप जान दयाळा। वाट खुडगी जाऊ की मेन। आणि ऊ पखेरू कवडा छ? हा, हा। हाऊ पखेरू कवडा को छ? कवडा को रे? राई आवडा छ, राई। राई ती नानकिया। राई ती बारीक छ पखेरू। पखेरू। अतरा सूक्ष्म पखेरू छ। हा, हा। राई ती बारक्या। वा। आणि 3.5 हातेर गाडीरो तोंड वो पखेरू जेव। शाबास। आणि वो पखेरू वडगो मार किसन मामारो। हा, चलेगो। हाऊ एक पखेरू आवडा। वा। मंदिरे माईती वडगो। वा। 3.5 हातेर दहेर काही किंमत कोनी री मारा। छेनी, छेनी र। हा। वा। सोन्या सारी गोमुखाला पखेरू आहे। सोन्या सारी गोमुखाला पखेरू आहे। अरे सोन्या सारी गोमुखाला पखेरू आहे। सोन्या सारी गोमुखाला पखेरू आहे। आवडा को पखेरू छ। हा। ये पर हाई जिंदगी छ। वा। हाई ये पर हाई गाडी छ। जरूर है। पच केम केन बेसेर छ म्हणजे तमार छ, मला वेळेस भजन बोल। हावनी। और लाल लाल भजन आरो। वा, वा, वा। भजनेर रेस छ। हा वा। भजनेर पॉइंट छ। शाबास। भजन अजिबात एवढी एवढी हमारा अशोक महाराज भी कोनी ले जारो। हा। मैं भी कोनी ले जारो। भजन, हा? लाईन छ भजन। भजन लाईनेर छ। जरूर रे। हा, 9 मास कष्ट लासी। वा, वा, वा। दहाव्याले फळसुद्ध होसी। हा, हा। येताच कळमजाड। तुझी मान अडकली। विष्ठालेप जहू करे। नाकी तोंडी कृमी किडे। नाकी तोंडी कृमी किडे का को संत? हावनी। कसेन को संत? कसे सारू? का को संत? वा, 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 वा। विष्ठालेप जहू करे। विष्ठा म्हणजे नरक। हा। विष्ठालेप जहू करे। शाबास। नाकी तोंडी कृमी किडे। हा वा। का को? येत बाळ जन्मेन आयो, जन्मेन आयेर बाद एकली ती नरकेर पिशवी, एकली ती लघवीर पिशवी। वा। विष्ठा म्हणजे नरक। हा, हा। विष्ठालेप जहू करे। शाबास। नाकी तोंडी कृमी किडे। हा बा। गर्भावतीचे कष्ट गाढे। कोणा पुढे सांगावे? कोणा पुढे सांगावे? कोणा पुढे? सांगावे। कोणे झाले। प्रयागाबाई प्रकाश चव्हाण इंदूर सामती 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। आशाबाई बाळू चव्हाण इंदूर सामती 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। देवीदास भ्या मोतीराम चव्हाण इंदूर सामती 101 रुपयारो बहुमान वच, टाइम आभारी। वेळ कमी छ, समाचार मोठो छ, अतरा बाता बोलंताणी मार भजनेन पूर्ण विराम करू छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। हा, चालो महाराज। वैजापूर, वैजापूर। वैजापूर, वैजापूर। हा, ओनच बदला लागला घे ना। कोण येणार हे द्या, ओन बदला लागला। सावळीवाले। कोणी आपण विचार करा। आगे रोज की ना पेपर नाही। आलाखंड मार्क। आलाखंड। आलाखंड बोला। हॅलो। हॅलो। हा, वैजापूर महाराज काय? अच्छे छो महाराज तम। पण कसो रच, वो देह पर्यंत वतेर वो जोडायरो आत्मध्यान वतेर वतेर इतर लोकून कळेनी। बराबर छ? तम आज कती कमी 150-200 किलोमीटर पर आमेले छो। आणि याचं इधर वेर लोक। बराबर छ? आपणे जास्त तो विषय हानूच, थोडक्यामा बदलाते चाला, हा विषय छोड दो। ऊ झोकारामीन बाई जायवाळ छ, वोन उदल लायन भलाय छ। अति अंग वटाव, बंद पडगो। हा, महाराज। ए उदलेर भाग तमार समोर हमार कर्नाटके म्हणजे आयो कोनती, हमार समोर किताब जमीन मुळो कोनती। म आता भक्कम महाराजेन फोन लगाडा बोलो छो। वो पुस्तक दो। वो हम देमाता कस पडो, मन पुस्तक भी देरे कोनती। वो काई को किस्मत, खरंच बात केरो मा। काय? अन वो मारकनती हजारी पुचन लेले, पण मन एक आलाखंड दो तो कोई दिरे कोनती। वो आपणे, हा। हा। छे, वो जो विषय तमार समाज तमार लोक पूछत मालम है कि मग कम से कम 5 वर्ष केरो छो। हा? तेलंगणा चले होतो, एकला होटो 8-8 दन, 10-10 दन परेशानी केला हो। हा भाई। मन एकला बंगडी पेरान लिया। केन? बंगडी केन? अहो केरी। काई? मन बंगडी पेरान लिया। केन रे? ओ बाबू, मन मालूम छे। एकांदी तो वात केतो जो नी तू। मा परत लान मन काई जास्त दे देवाळा छो काय? म 1000 रुपया दे दिनो। हा। नागेशेन लेन जो भाई, योगेशेन लेन जो, बंगडी पेरन चली जो। हा। चले गी ऊ। हा नी। म डिगरा भजनेन। आवगे भजनेन। म नेमकाच जाय दिनी। तांडेम पूछे दिनी। तांडेम पूछे दिनी। हा। अन फोन लगान निस्ता रोरी। कहा? म केला, का रोरी छी तू? हा नी। मन काई सदर रो कोनी केला गो। काई वेगो? काई हो? हा। तोन 1000 रुपया तो दिया है तो मग। हा नी। बंगडी पेरन लिया। बंगडी पेरे सारू। हा। बस तू रोरी छी का? का रोरी छी? मन केला गो, आपणो बारक्या छोरा नापास वेगो। जेती रोरी छू केला गो। मग वे दनी। वेगो तो वेगो। अभी UPSC करेवाळो मनक्या छ। हा। 4-4 साल घसणू लागत छ। हा नी। 2 साल वेगेच वे the नापास। वा। ओर सारू कोनी रोरी केला गो म। हा। आपणो छोरा नापास वेगो, शेजारी गोबऱ्यार छोरा कुपास वेगो, करन रोरी छू केला। अरे बोलो। एकेमेकेन आचो दिसारो कोनी। हा। करन। काई रा? भजन कच। काई? छोरे जारी हो। छोरे जारी भीमराय केला। छोरे जारी हो, भीमराय केला। ये स्टॅमिना पे तो हमारा अशोक महाराज। वाह। भीमा नायक वेगो तो एक बेटा म दान दे दियो। शाबास। जन भीमा नायक जन्म हियो। वाह, वाह, वाह। देवीन जाण्या छोड दिने। हा नी। जाण्या छोडेर बाद। हा वा। भीमा नायक। बोल। जाण्या छोड। अरे भाई। मंदिरे अंदर लागो पूजा करे रे। छोरे जारी। छोरे जारी। तम छोडो तो जाण्या। हा, हा। ए, फेट्यावाळी आली। छोडच। हा। वन जाण्या छोड दिने। छोड दिने। आपणो तो शेंबडाळो रो। मुंडो। गिडाळो रो। हा, मुंडो चुमलिया। संडास करो हियो रो। कडे प्लेट। हा। पण लोक वो काम किदे रे। हा। बुडत ऐसे जन। देखविना डोळा। देखविना डोळा। म्हणून कनवळा येत असे। म्हणून कनवळा येत असे। या समाज कोईतरी खंबीर नेतृत्व चावचं। वा, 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 वा। या समाज सारू एक योग बलिदान चावचं। वा, वा। या समाज सारू एक मन महाराज चावचं। वा। करतानी जाण्या छोडे, जाण्या। छोडे। काही दाने। पुजारी भांडे लागो भीमा नायक। उत्तम महाराज, ई विषय अंगले जारे ती। हा। तीन भजन्यार तीन विषय लगे। हा नी। वो बिचारेन तो हमार भिया केलागो, सेवालालेर बडो आछो को। वा। पण वो अशोक महाराजेर विषय येतर। हाव नी। पुजारी मंदिरेम चलेगो। शाबास। अन पुजारी काय किदो? काय रे? काम लगायो। एक नंबर। हिमालय। मंदिरेर पुजारी काम लगायला। हा। उठ पाडीरा। हा। उठ पाड मंदिर झाडेल काढ। वा, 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 वा। उठ लकडी भराला। शाबास। उठ होम चेता। हा, काम लगायला पुजारी। कदरा नाको पुजारी भीमा नायकेन, कदरा नाको। वा, वा, वा। जन भीमा नायक मंदिर छोडो। अरे। मंदिर छोडेर बाद काय यो? काय रे? आगे निकाल। भीमा नायक। महादेव पार्वती भेटले। संतोष बाळासाहेब पवार। वा। हिंदू समिती 51 रुपयारो बहुमान होतो, धन्यवाद। शाबास। बेटी पण समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। वा, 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 वा। मोहन रामधन राठोड, हिंदू समिती, 101 रुपयारो बहुमान दिलं, धन्यवाद। बेटी पण समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। झाडी पाडी। अंग जंगलेम भेटे। वा, वा, वा। महादेव पार्वती भेटे। वा। ई समाज असो तसो छेनी। छेनी रे। हे समाज यो लोईरो छ। वा। पण हम एक कत छा? हमोर वचने कत चालरे छा? छेनी, छेनी। हम किदे दसरा। हा, दसरा। 12 मिनार देवी कोटडी। वा, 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 वा। वन 12 मिना भार काढे। हा, 12 मिनार देवी। वन दुधेती हांगोळी। वन घियेती हांगोळी। वन गोमतीरेती हांगोळी। अच्छे पाणीती हांगोळी। आणि ये रोज कपडा धोरी। रोज बाटी नंगाळा करून घालरी। ये रोज बाटी नंगाळा घालरी। हा, वा। इंदूर मार मारन, मार मारन फासवाडी तोड मेले। हा। मारन फासवाडी तोड मेले। वा, वा, वा। आणि कोथळी माई देवेन धोकरे, टाळ्यास मरियामा। बचायस याडी आज। ये रोज काम करी। रोज काम करन। एक वात इंदूर होटम पर तुम बोले दो ना तमने। मुचकाडो छेच ना होतो तो। हा। का? का? येच खरी देवी। खरी देवी येच। हम किदे दसरा। हम किदे दसरा। मा डोकरा छोडो बकरा। बकरा चराईन लेगो बकरा। मा डोकरा लेगो चराईन बकरा। बकरा। 4 वाजता लायो डोकरा बकरा। घर लायो बकरा। डोकरा बेचगो भाज्या। तीन गिलास मार लीधो डोकरा। तीन गिलास पिलेन डोकरा सन। आणि सेवा भायान केरो। हा। बकरा चरान लायो डोकरा। आहा। बकरान काटेवाळो दुसरो डोकरा। दुसरो डोकरा। हो नी? बकरा चरान लायो मा डोकरा। आहा, काटेवाळो। बकरान काटेवाळो दुसरो डोकरा। अरे वा बकरा। मार बाप बी पिलदो। हा, तीन गिलास पिलदो एर बाप। काई सेवा भाया तारो न्याय छ रे? देखनी भडा। काई सेवा भाया तारो इतिहास छ रे? हाव नी। काई सेवा भाया तार अदालत छ रे भडा? वा, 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 वा। हा, हमारो काका श्री किशन लक्ष्मणराव राठोड, रेवाळ गोदावरी तांडा, हिंदू समिती 101 रुपया। शंकर थारू राठोड, हिंदू समिती 101 रुपयारो बहुमान, धन्यवाद, बेटी पण समिती आशीर्वाद। वा, वा, वा। मार डोकरा पिलदो तीन गिलास। हा बरे। अन मार डोकरा केलो, काई सेवा भाया तार अदालत छ बा। हा बडा। बकरा चरान लाय केर याडीर धणी। चोको पुरो केर याडीर धणी। हाव नी? बकरा चराला केर याडीर धणी। चोको पुरो केर याडीर धणी। मार भाईन रीस आवगी। हा, मोठे भाईन रीस आवगी रे। हम डोकरान को बोलाछा? हा। ए टप्पर। ए डोकरा। ए डंगरा। ए डंगर। तीन गिलासेती काई न व्हियो तो आजी तीन गिलास दूचू। पण गच्चप बेस। पण गच्चप बेस। हा। अन म कत काई केरो छु केला, मार डोकरा बोळो बरास। हा, आणि म केन काई केरो छु केला। म केरो छु केला। म सेवा भायान केरो छु केला। हा। सेवा भाया, बकरा चरानला केर याडीर धणी। चोको पुरो केर याडीर धणी। जन मार भाई के लागो, बकरा चरानला मार याडीर धणी। चोको पुरो तार बोडीर याडीर धणी। हा, बोली ना। चोको पुरो तर मार तांडीर याडीर धणी। हा। डोकरान। खेळ छी। हा वे। पण भीमा नायकेन महादेव पार्वती भेटे, भेटे। नाम पूछे, वा। नाम मन मालम छेनी। हा, हा। पण ये पुजारी मंदिरेम पूजान वेतो, पूजान। वेतो। वतेती आंग भीमा नायकेर वाया छ। हा वे। वतेती आंग। वा। 20-20 कार्यक्रम वेगे पछ काई हमार याडी धणी बणगे काई तो? 20-20 कार्यक्रम वेगे म्हणजे कोण बणगे तो? और हम बारीक बारीक छा तो हमने समजान केणू का हमार काई गदड़ी पग देणू तो। वो लाडत छी, गोदावरी कची। डोळे सपवेगे बडा हेटेती ऊंचे ताणी तरी आकले कोनी आय। वा। धरतीर धणी पूछेच का तू, धरतीर धणी। पूछोच। थाम नी तू। जाण्या छोडन आजी पदरेम कु लिदो? वा। हाई प्रश्न तो पर। हाव नी। जाण्या छोडन आजी रामजी नायक पदरेम कु लिदो? वा। ओन आशीर्वाद कुण दिनो? हा, हा। अन पछ कु वाया हुयो? वा, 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 वा। येतेती आंग बोल। हाव नी। बोलच। मस्त घोळ घाल। जिम देखू उमा एकली राणिया। मारो पतिया कब आवेगो? जिम देखू उमा एकली राणिया। मारो पतिया कब आवेगो? जिम देखू उमा एकली बिराणिया। मारो पतिया कब आवेगो? आता हुबी तू। वा। एवढी दिती तरी नंजर पुऱ्यानी बत्तानी धरती दिसारी। हा बा। एवढी विपरीत वरोज रूप दिसारो। वा, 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 वा। आकाश पाताळ वरोज रूप दिसारो। रे, रे। पण काई रे? आकाशने पिता, हा। जगतने माता। वा। हाऊ वरो धणी आकाश। वा, वा, वा। पछ को बडो? वा, वा। ढगेन ढगरा लढाई रे। मारो पतिया कब आवेगो? कटरान कटरा लढाई रे, मारो पतिया कब आवेगो? गटलान गटला लढे विराणिया। मारो पतिया घर आवेगो। बाष्पीभवन हियो। हा। समुद्र माईती बांधन झल्ले गो। शाबास। ढगेर माई बांधन मेल दिनो। धडक लागी। तरी हेट छुटो कोनी तारो धणी। हा। केरो? केरो धणी? पछ का छुटो? कहा रे? बाळ बाळ दिवालो देखी रानी रे, मारे पतिया कब आवेगो। बाळ बाळ दिवालो देखी रे, मारो पतिया कब आवेगो। रे बी रेडिया। मारो पतिया मारो पतिया कब आवगो। हा। जन पाणी परो जना मारो बी रेडियो, मारो पतिया कब आवगो। जन पाणी परो जना मारो बी रेडियो, मारो पतिया कब आवगो। येर दुसरो जर हिया, वा। येर व्यतिरिक्त जर हिया, दुसरो। तार तू समजान का ये पब्लिक सामळे सारू कान तरस रे तू। हा। मारो खोटो जर हिया, तारकन जर हिया। कचा। आरामेती। हा। ये आकी मिचन भुसेवाळा कुत्रा छेनी, हा, हा। देखन भुसेवाळा कुत्रा। देखच आंगडे। आकी मिचन कुत्रा, वाह, लोक भरगाडी पकडे शकत। दी चोटे दच। देखन बोलाळो छु। ई आंगड्या देखच अन पच भुकच। हवनी? हा। वा। बाळ बाळ दिवलो दिटी विना कर कशी विजळी करी। हा, बरं। जन छोटो हेता। शाबास। वो धणी आयो। हा। आणि ये याडीन वो बाप। वा। तमने न हमने सेन पोसे सेन। पोसे। चल पाई तारो खाट। वा। अब भीमा नायकन महादेव पार्वती काई सलाह दिने? देख रे। रामजी नायकन होतो दिने। वा। पच वाया कुलगाय विषय केल वता। हा, वनी। अन दुसर माताजी। काई रे? तोड लागे। ये बालेरी मुठी ना तोड लागे। ये नाही कोचो काही तम। एकले आंगडी मारे छा। हा। आंगडी बलिदान दिले छा। वा। जेर बाद जीवतो किदे छा। अबे। जेर बाद पत्रिका लेगे छा। शाबास। जेरे बाद सुवा पंखीनी सोबत वाया करन होटो लाय छा। वा। तम कियो डोकरा डोकरा छा। ये तो उतर तो काही छे। प्यांडेवाळेर मजा लावस थांब। ये तो खेणी पटेल लगाऊं छु मा। ले जाओ। हा? धोंडीबा अमरू चव्हाण, इंदूर समती 51 रुपया बहुमान वच, धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात काय करना को तू तो दवा तो। वैजापूर। चलो, वैजापूर वर्सेस नेता, वैजापूर भजनी मंडळ चालू। 5 मिनिट ले देणे हो ना।